अस्सलामुअलैकुम गाइड मसरूम MDCAT प्रिपरेशन के अंदर बॉटनी जो चैप्टर नंबर 4 पे था पढ़ूं जो है इनहेरिटेंस। अॼु असांजो टॉपिक है सेक्स लिंकेज। जेके बि जीन्स हूंदा आहिनि उहे ॿिनि क्रोमोसोम ते मौजूदु हूंदा आहिनि। ठीकु आहे, जीअं ह्यूमन वटि जीअं असां वटि छा 23 पेयर्स मौजूदु हूंदा आहिनि क्रोमोसोम जा। ठीकु आहे, 23 पेयर्स मां 22 पेयर मेल में बि साॻा आहिनि एंड 23 पेयर फीमेल में बि हूंदा आहिनि एंड 23 मां 22 पेयर फीमेल में भी साॻा आहिनि। ठीकु आहे, ही जेके ॿई आहिनि मेल ऐं फीमेल 22 पेयर्स ये बिल्कुलु सेम आहिनि। तो 1 पेयर हिन में जेको आहे बाक़ी 1 पेयर हिन में इहो डिफरेंट आहे। मेल में जेको 1 पेयर आहे उहो आहे XY, फीमेल में आहे XX। ठीकु आहे, इन हिकिड़े क्रोमोसोम खे असां चवंदा आहियूं सेक्स क्रोमोसोम। सेक्स क्रोमोसोम जंहिंमां असांखे सेक्स या जेंडर जी ख़बर पवंदी आहे। ठीकु आहे, बाक़ी जेके ॿ साॻा आहिनि, जेके 22 साॻा आहिनि, असां इनखे चवंदा आहियूं ऑटोज़ोम्स। ऑटोज़ोम्स। तो इहा ई ॻाल्हि सेक्स लिंकेज में चई सघूं था त एसोसिएशन ऑफ जीन ऑन द सेक्स क्रोमोसोम्स आर कॉल्ड सेक्स लिंकेज। जॾहिं जीन सेक्स क्रोमोसोम ते मौजूदु हूंदा आहिनि त असां छा चवंदासीं, इहे सेक्स लिंकेज आहे। ठीकु आहे, ऐं उहे जीन खे असां छा चवंदासीं, सेक्स लिंक्ड जीन चवंदासीं। पर उहे जीन जेके ऑटोसोम्स ते मौजूदु हूंदा आहिनि असां उनखे ऑटोसोम लिंकेज चवंदासीं ऐं उन्हनि जीन्स खे असां ऑटोसोमल लिंक्ड जीन्स चवंदासीं। ठीकु आहे, यानी कि X, ॿियो हूंदो आहे Y, ॿियो हूंदो आहे X। ठीकु आहे, सो सिर्फ़ु मां हींअर XY जी थो ॻाल्हि कयां। ठीकु आहे, X जेको हूंदो आहे उहो फीमेल में XX हूंदो आहे ऐं मेल में XY हूंदो। उहे जीन जेके X क्रोमोसोम ते मौजूदु हूंदा आहिनि असां उनखे X लिंक्ड जीन चवंदासीं। X लिंक्ड जीन। ऐं उहे जीन जेके Y क्रोमोसोम ते मौजूदु हूंदा आहिनि असां उनखे Y क्रोमोसोम Y लिंक्ड जीन चवंदासीं। Y लिंक्ड जीन्स। पर उहे जीन जेके ॿिन्ही ते मौजूदु हुजनि असां उनखे छा चवंदासीं, जेके ॿिन्ही ते मौजूदु हुजनि त असां उनखे XY लिंक्ड जीन चवंदासीं। XY लिंक्ड जीन या असां इनखे चवंदासीं सीडो ऑटोसोमल जीन। सीडो ऑटोसोमल जीन्स। यानी कि जेके इहे हूंदा आहिनि X ऐं Y ॿिन्ही ते मौजूदु हूंदा आहिनि, इहे बिल्कुलु ऑटोसोम्स वांगुरु इनहेरिट थींदा आहिनि। ठीकु आहे, ट्रांसफर थींदा आहिनि फ्रॉम पेरेंट्स टू ऑफस्प्रिंग। पर जेके सिर्फ़ु X क्रोमोसोम ते हूंदा असां उनखे X लिंक्ड जीन ऐं उहे सिर्फ़ु Y क्रोमोसोम ते हुजनि। जीअं मां हिते ड्रा करणु थो चाहियां, हीअ आहे सम्झो X क्रोमोसोम। ठीकु आहे, हिकिड़ो जीन आहे A, ॿियो आहे B, ॿियो आहे C ऐं हिते आहे D, ॿियो आहे E। हाणे Y क्रोमोसोम हिते मां ठाहियां, हिते आहे D, हिते आहे E। हाणे ॾिसो A, B ऐं C ही जीन जेके आहिनि इहे Y क्रोमोसोम ते न आहिनि। सो A, B ऐं C सिर्फ़ु X क्रोमोसोम ते आहिनि, असां इनखे छा चवंदासीं, X लिंक्ड जीन। पर उहे जीन जेके हिन ते हूंदा, जीअं सम्झो त F था लिखूं, हिननि खे असां छा चवंदासीं, हिननि खे चवंदासीं Y लिंक्ड जीन। जेके Y ते मौजूदु न हुजनि, सिर्फ़ु मतिलबु Y ते मौजूदु हुजनि, X ते मौजूदु न, असां छा चवंदासीं, Y लिंक्ड जीन्स चवंदासीं। पर उहे जीन जेके ऑटोसोम्स ते मौजूदु हूंदा असां उनखे ऑटोसोम्स लिंक्ड जीन चवंदासीं। तॾहिं इहे तव्हांखे क्लियर थी थो वञे जीन जो कॉन्सेप्ट, त कहिड़ा जीन किथे मौजूदु हूंदा। सीडो ऑटोसोमल जीन तव्हां सम्झी वियो, जेके ॿिन्ही X ऐं Y ते मौजूदु हुजनि ऐं इनहेरिट थींदा आहिनि जस्ट लाइक ऑटोसोम्स। इन जो मिसाल आहे बोब्ड, जेके बोब्ड जीन्स हूंदा आहिनि। ठीकु आहे, B स्मॉल इहे बि ऑटोसोम्स वांगुरु इनहेरिट थींदा आहिनि फ्रॉम पेरेंट्स टू ऑफस्प्रिंग। हाणे जेकी सेक्स लिंकेज आहे इहा चवनि था जेको फीमेल आहे उहा आहे XX क्रोमोसोम, ॿियो आहे मेल XY क्रोमोसोम। हाणे X क्रोमोसोम मच लॉन्गर आहे देन Y क्रोमोसोम। ठीकु आहे, ऐं हिन में जेकॾहिं लॉन्गर वधीक आहे त उन में जीन्स बि वधीक हूंदा। ठीकु आहे, जेको वधीक हूंदो, जेको वॾो हूंदो उन में जीन्स बि घणा हूंदा। सो जीन किथे घणा हूंदा आहिनि, X क्रोमोसोम में घणा हूंदा आहिनि एज़ कम्पेयर टू Y क्रोमोसोम। Y क्रोमोसोम जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदो न त Y क्रोमोसोम में 78 जीन्स हूंदा आहिनि ऐं 50 मिलियन बेस पेयर्स हूंदा आहिनि। बेस पेयर्स पर वरी X क्रोमोसोम ते इन खां वधीक हूंदा। ठीकु आहे, सो इन में ॿी बि हिकिड़ी ॻाल्हि लिखियलु आहे, ॿियो आहे सेक्स लिंक्ड ट्रेट्स। उहे ट्रेट जेके सेक्स क्रोमोसोम ते मौजूदु आहिनि असां उनखे सेक्स लिंक्ड ट्रेट्स चवंदासीं। हाणे ह्यूमन में छा थींदो आहे, असांखे जेकॾहिं सेक्स लिंकेज खे मालूम करिणो आहे, डिटरमाइन करिणो आहे, सो इहो ॿिनि तरीक़नि सां थी सघे थो। कहिड़नि तरीक़नि सां, हिकिड़ो मोड ऑफ इनहेरिटेंस जे ज़रिए, मोड ऑफ इनहेरिटेंस या त पेडिग्री एनालाइसिस। छो त हिन में एक्सपेरिमेंटल मेटिंग वग़ैरह जीअं ड्रोसोफिला में मॉर्गन कराई उहा हिन में पॉसिबल न आहे, छो त असांखे मज़हब इजाज़त नथो ॾिए। सो मोड ऑफ इनहेरिटेंस जो मतिलबु आहे मैरिजिस असां करायूं। ठीकु आहे, पोइ असां मोड ऑफ इनहेरिटेंस ॾिसूं
उन खां अलावा पेडिग्री एनालिसिस जो मतिलबु आहे त उन जा आबा और अजदाद जेके आहिनि उनखे असां ॾिसूं त पोइ इहा ट्रेड्स कीअं ट्रांसफर थियूं आहिनि, ठीकु आहे। सो इन में असां ॾिसूं था त जेके सेक्स लिंकेज में आहिनि कुझु मोड्स मौजूदु हूंदा आहिनि, जीअं एक्स लिंक्ड रेसेसिव आहे, एक्स लिंक्ड डोमिनेंट आहे एंड वाई लिंक्ड इनहेरिटेंस आहे। सो इन जो मतिलबु छा आहे, अचो त पढ़ो। नंबर 1 आहे एक्स लिंक्ड रेसेसिव। नंबर 1 डेफिनेशन छा आहे, एक्स लिंक्ड रेसेसिव रिफर्स टू genetic condition associated with mutation in recessive gene on X chromosome. And X-linked recessive छा आहे, refer to genetic condition associated with mutation in recessive gene। उहे जीन जेके रेसेसिव हुजनि ऐं उहे जीन जेके एक्स क्रोमोसोम ते मौजूदु हूंदा असां उनखे चवंदासीं एक्स लिंक्ड रेसेसिव जीन। सो मेल जेको हूंदो आहे तव्हांखे ख़बर आहे एक्स वाई हूंदो अथसि ऐं फीमेल वटि एक्स एक्स हूंदो आहे। सो इहा बीमारी सिर्फ़ु एक्स जे थ्रू ट्रांसफर थींदी आहे, एक्स जे थ्रू कॾहिं जॾहिं रेसेसिव जीन मौजूदु हुजे एक्स क्रोमोसोम ते, यानी कि हीअ कंडीशन बीमारी खे ट्रांसफर नथी करे सघे, हीअ कंडीशन ट्रांसफर करे सघे थी ऐं हीअ कंडीशन बि ट्रांसफर नथी करे सघे छो त हीअ वाई क्रोमोसोम ते न बल्कि एक्स क्रोमोसोम ते ई मौजूदु हूंदा आहिनि। हाणे फीमेल में ऐं मेल जी ॻाल्हि कयूं त फीमेल वटि 2 एक्स आहिनि क्रोमोसोम। सो इन में असांखे पेयर खपे रेसेसिव जीन जो इहा बीमारी काज़ कराइण जे लाइ। हिन जा एग्ज़ाम्पल कहिड़ा आहिनि, हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे हेमोफीलिया, ॿियो आहे कलर ब्लाइंडनेस। कलर ब्लाइंडनेस असांजे कोर्स में न आहे, सो असां हेमोफीलिया ते फोकस कंदासीं, ठीकु आहे। बिल्कुलु ॻाल्हि साॻी आहे, बसि असांखे ट्रांसफर थियण जो तरीक़ो अचणु घुरिजे, सो असां कलर ब्लाइंडनेस खे पोइ एक्सप्लेन करे सघूं था। सो फीमेल जी मां ॻाल्हि पियो कयां त फीमेल वटि 2 एक्स क्रोमोसोम आहिनि, सो इनखे बीमारी काज़ कराइण जे लाइ 2 रेसेसिव जीन खपनि। पर मेल जेको आहे मेल वटि सिर्फ़ु हिकिड़ो ई एक्स क्रोमोसोम आहे, सो हिनखे हिकिड़ो ई रेसेसिव जीन काफ़ी आहे बीमारी काज़ कराइण जे लाइ। सो इहा मेल में घणी कॉमन हूंदी आहे, जेके बि एक्स लिंक्ड रेसेसिव डिज़ीज़िस हूंदियूं आहिनि उहे मेल में घणियूं कॉमन हूंदियूं आहिनि एज़ कम्पेयर टू फीमेल्स, ठीकु आहे। ऐं मेल में घणियूं थींदियूं, इहा तव्हांखे ॻाल्हि यादि हुजणु घुरिजे। जॾहिं असां हेमोफीलिया खे असां हाणे पढ़ूं, हेमोफीलिया आहे छा, इहो हिकिड़ो एग्ज़ाम्पल आहे कंहिंजो एक्स लिंक्ड रेसेसिव जो। ऐं एक्स लिंक्ड रेसेसिव जो आहे त इहा मेल में घणी कॉमन हूंदी, फीमेल में घटि कॉमन हूंदी हेमोफीलिया। हेमोफीलिया हिकिड़ी रेयर एक्स लिंक्ड रेसेसिव डिसऑर्डर आहे, ठीकु आहे। इन में छा थींदो आहे, ब्लड जेको हूंदो आहे उहो क्लॉट न थी सघंदो आहे, क्लॉट थींदो आहे त वेरी स्लोली क्लॉट थींदो आहे। इन विच ब्लड फेल टू क्लॉट, ब्लड फेल्स टू क्लॉट और क्लॉट वेरी स्लोली। जॾहिं का बि एक्सटर्नल या इंटरनल इंजरी थिए थी, सम्झो त मां हिते ठाहियां थो, ही हिकिड़ी मसल आहे, ठीकु आहे, हिते इंजरी थी वई, जेकॾहिं केरु किरी थो पए त छा थींदो, ब्लड जेको आहे, मां ब्लैक कलर सां छो थो कयां, ब्लड ॿाहिरि निकिरणु शुरू थींदो। आम पर्सन्स जे अंदरि छा थींदो आहे, प्लेटलेट्स हूंदा आहिनि ऐं उन खां अलावा क्लॉटिंग फैक्टर्स हूंदा आहिनि। क्लॉटिंग फैक्टर्स 2 क्लॉटिंग फैक्टर हूंदा आहिनि, क्लॉटिंग फैक्टर 8 एंड क्लॉटिंग फैक्टर 9। इहे 2 क्लॉटिंग फैक्टर हूंदा आहिनि, पोइ छा थींदो आहे, प्लेटलेट्स वग़ैरह ईंदा आहिनि हिते हिन जॻह खे छा करे छॾींदा आहिनि, सील करे छॾींदा आहिनि। पोइ पर हाणे हीअ आहे नॉर्मल पर्सन जे अंदरि, पर एबनॉर्मल जेको हूंदो, एबनॉर्मल जो मतिलबु आहे जेको जंहिंखे हेमोफीलिया हूंदी, हेमोफीलिया, ठीकु आहे। इन में छा थींदो, हीअ मसल आहे, जेकॾहिं को कट अची थो वञे, हाणे छा थींदो, ब्लड ॿाहिरि निकिरणु शुरू थी वेंदो। हाणे छा थींदो, हिन में क्लॉटिंग फैक्टर्स 8 ऐं 9 मौजूदु न हूंदा आहिनि, सो हिन में जेको ब्लड क्लॉट थींदो तमामु घणो स्लोली थींदो, अहिड़ी तरह सां उहा नेट ठहंदी आहे, बिल्कुलु अहिड़े तरीक़े सां। जॾहिं अहिड़े तरीक़े सां नेट ठही वेंदी आमतौर ते, तॾहिं पोइ हिन में RBC वग़ैरह क्रॉस न करे सघंदा। पर हीअ छिटी जेका नेट हूंदी आहे, ठीकु आहे, कंटेंट्स जेका न हुजे, असां हिनखे चवंदासीं त इहा कमी आहे कंहिंजी क्लॉटिंग फैक्टर्स जी। तो हेमोफीलिया 2 टाइप्स 3 टाइप्स जा आहिनि, हेमोफीलिया A, हेमोफीलिया B एंड हेमोफीलिया C। हेमोफीलिया C जेको आहे इहो ऑटोसोम्स मां ट्रांसफर थींदो आहे,
ही एक्स क्रोमोसोम्स थिया यानी कि एक्स लिंक्ड रिसेसिव सां हिन जो को बि तालुक न आहे। सो हिन में मेल ऐं फीमेल जो, ही मां मेल थो ठाहियां ऐं ही फीमेल, हिन में इक्वल चांस आहे, इक्वल चांस आहे, ॿिन्ही में थी सघे थी। पर हाणे हेमोफिला ए एंड बी छा आहिनि, एक्स लिंक्ड रिसेसिव आहिनि। सो ही ॿई जेके हूंदा मेल में वधीक कॉमन हूंदा एज़ कंपेयर टू फीमेल्स, ठीकु आहे। ऐं हीअ मेल मां ट्रांसफर थींदी, यानी कि हीअ फीमेल मां ट्रांसफर थींदी आहे। हाणे फीमेल मां कीअं थी ट्रांसफर थिए तव्हां ॾिसो, जेकॾहिं सम्झो हिकिड़ो मेल आहे, इहो हिकिड़ो इन्फेक्टेड आहे एक्स वाई, ऐं हीउ हिकिड़ो इन्फेक्टेड आहे। हाणे ही मैरिज थो करे, ठीकु आहे, मैरी थो करे हिकिड़ी वुमेन सां, ठीकु आहे, उहा बिल्कुलु नॉर्मल आहे, उन ते को बि क़िस्म जो जीन मौजूदु न आहे। जेको ऑफ स्प्रिंग पैदा थो थिए, ऑफ स्प्रिंग में फीमेल खे था ॿधूं, फीमेल हिकिड़ी ऑफ स्प्रिंग पैदा थी थिए, हाणे उहा एक्स एक्स हूंदी ऐं इहा ट्रांसफर थींदी, ठीकु आहे। हाणे ॾिसो जेको मेल हूंदो आहे उहो पंहिंजी धीउ खे कहिड़ो क्रोमोसोम ॾींदो, एक्स क्रोमोसोम या वाई क्रोमोसोम, तव्हां चवंदो मेल जेको हूंदो पंहिंजी धीउ खे एक्स क्रोमोसोम ॾींदो, ऐं जेका फीमेल हूंदी उहा त हमेशह एक्स क्रोमोसोम हुई बि ॾींदी आहे। सो जॾहिं हिन एक्स क्रोमोसोम ॾिनो त हीउ जेको डिज़ीज़ जीन हो या इन्फेक्शियस जीन हो, इहो बि हिन में अची वियो, ठीकु आहे। पर हाणे इहा फीमेल इन्फेक्टेड न थी, हाणे इहा फीमेल खे असां चवंदासीं कैरियर फीमेल, कैरियर फीमेल। इन्फेक्टेड थियण जे लाइ हीअ कंडीशन हुजणु घुरिजे, हीअ कंडीशन न आहे, यानी कि हीअ आहे सिर्फ़ु, ठीकु आहे, आर समार, त इन खे चवां कैरियर फीमेल, ठीकु आहे। हाणे कैरियर फीमेल जॾहिं कि नॉर्मल मेल सां मैरी थी करे, ही नॉर्मल मेल, हाणे हिन में को बि क़िस्म जो क्रोमोसोम मौजूदु न आहे, हीअ फीमेल। हाणे जॾहिं हिन में ऑफ स्प्रिंग पैदा थो थिए त हीउ सम्झो एक्स वाई आहे, हाणे मेल जेको आहे हीउ ॾिसो एक्स वाई आहे, त हीउ छा हूंदो, मेल हूंदो, ठीकु आहे, हीउ हूंदो सन सम्झो। हाणे सन जेको हूंदो उनखे वाई क्रोमोसोम पंहिंजे फादर खां मिलंदो ऐं एक्स क्रोमोसोम पंहिंजी मदर खां मिलंदो। हाणे मदर वटि इहो जीन मौजूदु आहे, हाणे मदर जॾहिं एक्स क्रोमोसोम हिनखे ॾिए थी तॾहिं हीअ जीन बि ॾेई थी छॾे। हाणे पर ही पुट में इहो काज़ कराईंदो, छा काज़ कराईंदो, हेमोफिला। छो त मेल में सिर्फ़ु हीअ कंडीशन हुजणु लाज़मी आहे, ठीकु आहे, छो त वाई क्रोमोसोम ते हुई इहा डिज़ीज़ न हूंदी आहे, एक्स क्रोमोसोम ते हूंदी आहे, तो मेल थी वियो इन्फेक्टेड। सो ट्रांसफर जो मेथड ॾिसो, ही सम्झो त ही हो हिन मदर जो, ही आहे सम्झो मदर, हिन सन जी मदर, यानी कि मदर जे पीउ, यानी कि ग्रांड फादर, मेटरनल ग्रांड फादर खां मदर खां आई, कैरियर मदर खां वरी सन ताईं, यानी कि हिन जो ज़िगज़ैग मैनर आहे, छा आहे, ज़िगज़ैग, ज़िगज़ैग मैनर जे ज़रिए ट्रांसफर थी थिए, यानी कि मेटरनल ग्रांड फादर खां कैरियर मदर ताईं, यानी कि उहा हेमोफिलिक मदर न हुई, कैरियर मदर हुई, सिर्फ़ु जीन कैरी पई करे, ऐं उन में सलाहियत हुई पंहिंजे सन ॾे ट्रांसफर करण जी, पुट ॾे ट्रांसफर करण जी। उहो ई जीन जेकॾहिं फीमेल ॾे वञे हा, यानी कि डॉटर ॾे वञे हा हिन कैरियर फीमेल जो, त उते बि डिज़ीज़ काज़ न कराए हा, छो त डॉटर वटि एक्स एक्स क्रोमोसोम, ही क्रोमोसोम हुनखे पंहिंजे फादर ॾांहुं मिलियो, ही क्रोमोसोम हुनखे पंहिंजे मदर ॾांहुं मिलियो, ठीकु आहे। हाणे मदर छा ॾींदी, इहो रिसेसिव जीन ॾींदी, हाणे इहो हुन में वरी छा थी वई, कैरियर थी वई, ठीकु आहे, इहा कॾहिं हेमोफिलिक न थींदी। सो इहा ज़िगज़ैग मैनर में ट्रांसफर थींदी आहे, इहा हमेशह तव्हांखे ॻाल्हि यादि हुजणु घुरिजे। जॾहिं असां इहा पढ़ी था वञूं तॾहिं असांखे पढ़णो थो पए नंबर 2 सेक्स लिंकेज जेका आहे एक्स लिंक्ड डोमिनेंट। हीअ तव्हां जेकॾहिं ॻाल्हि सम्झी आयो त हिन मां सवाल घणा सारा ईंदा आहिनि, सो तव्हांखे यादि हुजणु घुरिजे। एक्स लिंक्ड डोमिनेंट नंबर 2। हाणे इहो असांजे सिलेबस PMDC में मौजूदु न आहे, पर हिन में पास मां सवाल अची चुका आहिनि, ईंदा रहंदा, सो असांखे ही पढ़णु लाज़मी आहे। एक्स लिंक्ड रिसेसिव, हिन जी डेफिनेशन छा थींदी, एक्स लिंक्ड डोमिनेंट, ठीकु आहे, एक्स लिंक्ड डोमिनेंट refers to genetic condition associated with mutation on dominant gene on X chromosome। ऐं हीअ छा आहे, X क्रोमोसोम आहे, पर भले हीअ छा हुजे, डोमिनेंट हुजे। हाणे इहे छा थी चवनि, हीअ ॾिसो, ही मेल थो ठाहियां, ही मेल आहे, ऐं हीअ जेका आहे हीअ फीमेल आहे, ठीकु आहे। हाणे मेल में छा थींदो, हीअ बि एक्स लिंक्ड आहे, यानी कि एक्स क्रोमोसोम ते मौजूदु हूंदो, पर हिते था चवनि डोमिनेंट जीन मौजूदु हूंदो, डोमिनेंट जीन मौजूदु हुजे,
ठीकु आहे। हीअ कंडीशन जेकॾहिं हूंदी त हीअ छा थींदो, मेल अफेक्टेड, ऐं हीअ कंडीशन हूंदी त बि फीमेल अफेक्टेड। छो त डोमिनेंट जीन आहे, डोमिनेंट जीन भले किथे बि हुजे त उहो डिज़ीज़ काज़ कराईंदो। उते रेसेसिव जीन हो तो रेसेसिव जीन खे एक्सप्रेस थियण जे लाइ पेयर घुरिजे पियो, यानी कि 2 रेसेसिव जीन मौजूदु हुजनि हा फीमेल में, पर हिते हिकिड़ो डोमिनेंट जीन मौजूदु हुजे त बि हीअ छा थींदी, फीमेल अफेक्टेड थींदी। ठीकु आहे, हीअ कंडीशन हूंदी त बि, यानी कि हिन जो मैनर छा आहे, ही यानी कि इक्वल चॉइस आहे, इक्वल चॉइस आहे इनहेरिट थियण जी। 50% चांसिस आहिनि, ठीकु आहे, 50-50 आहिनि। उते मेल में घणी कॉमन हुई एक्स लिंक्ड रेसेसिव, फीमेल में घटि हुई, पर हीअ एक्स डोमिनेंट ॿिन्ही में साॻी ॻाल्हि आहे। हाणे ॾिसो, हीअ जेकॾहिं मां ठाहियां थो, हीअ आहे XY क्रोमोसोम, हीअ आहे XX क्रोमोसोम, ठीकु आहे। हाणे सम्झो त हीअ फीमेल जेका हूंदी पंहिंजे मेल खे एक्स, पंहिंजे जेको पुटु हूंदो सन, ठीकु आहे, उनखे छा ॾींदी, एक्स क्रोमोसोम ॾींदी, ऐं फादर पंहिंजे पुट खे हमेशह वाई क्रोमोसोम ॾींदो आहे। ठीकु आहे, त वाई क्रोमोसोम खे मां थोरो हिन तरफ़ थो लिखां, XY क्रोमोसोम। हाणे वाई क्रोमोसोम ते हीअ डिज़ीज़ मौजूदु न आहे। ठीकु आहे, वाई क्रोमोसोम ते ॾिसो डिज़ीज़ मौजूदु न आहे, छो त हीअ एक्स लिंक्ड डोमिनेंट आहे। सो हीअ सिर्फ़ु पंहिंजे मदर खां सन में ट्रांसफर थी सघे थी। हाणे इहो छा थी वियो, सन छा थी वियो, अफेक्टेड थी वियो, हेमोफिला। ठीकु आहे, हाणे सन छा थी वियो, अफेक्टेड थी वियो। पर हाणे ॾिसो फीमेल वारे केस में, फीमेल में छा थींदो, हाणे हीअ पंहिंजे धीउ खे छा ॾींदो, पंहिंजे डॉटर खे, फादर हमेशह पंहिंजी डॉटर खे एक्स क्रोमोसोम ॾींदो, छो त वाई क्रोमोसोम सिर्फ़ु पंहिंजे पुट खे ट्रांसफर करे सघे थो। वाई क्रोमोसोम जेको हूंदो आहे मेल नेस खे शो कंदो आहे, ऐं जेका मदर हूंदी पंहिंजी फीमेल खे, उहा साॻियो ई एक्स क्रोमोसोम ॾींदी, एक्स क्रोमोसोम। हाणे सम्झो त हीअ जेका मदर आहे अफेक्टेड आहे, त हीअ जीन अॾे अची वियो, तॾहिं हीअ डॉटर बि छा थी वई, डॉटर अफेक्टेड। पर सम्झो त हिते जेकॾहिं फादर बि अफेक्टेड हुजे हा, त फादर जो बि जीन हेॾे अची वञे हा, सो ही इन सूरत में बि अफेक्टेड थिए हा। जेकॾहिं फादर अफेक्टेड आहे त डॉटर में चांसिस केतिरा आहिनि, 100% चांसिस आहिनि अफेक्ट थियण जा। जेकॾहिं मदर अफेक्ट आहे त जेको डॉटर आहे, सन आहे, उन में चांसिस केतिरा आहिनि अफेक्ट थियण जा, 50% चांसिस आहिनि। ठीकु आहे, पर जेकॾहिं फादर अफेक्टेड आहे त सन में केतिरा चांसिस आहिनि, पुट में केतिरा चांसिस आहिनि, 0% चांसिस। छो, फादर ऑलवेज कंट्रीब्यूट द वाई क्रोमोसोम टू द सन, छो त फादर हमेशह ट्रांसफर कंदो आहे वाई क्रोमोसोम, ऐं वाई क्रोमोसोम ते हीअ डिज़ीज़ मौजूदु न हूंदी आहे। तो हिन डिज़ीज़ जो मिसाल आहे हाइपोफॉस्फेटिमिया रिकेट। इन खे ॾिसूं था, हाइपोफॉस्फेटिमिया रिकेट आहे छो, हाइपोफॉस्फेटिमिया रिकेट, इन में छा थींदो आहे, हाइपोफॉस्फेटिमिया रिकेट खे असां विटामिन डी रेजिस्टेंट रिकेट बि चवंदा आहियूं, जंहिंमें बोन्स जेके हूंदा आहिनि पेनफुली सॉफ्ट थी वेंदा आहिनि ऐं आराम सां बेंड थी सघनि था। ठीकु आहे, हिन में अहिड़ी तरह ॾिसो, आमतौर ते ही लेग्स हूंदियूं आहिनि नॉर्मल जूं, पर जेके बि हिनखे हीअ बीमारी हूंदी न, उन जूं लेग्स जेके आहिनि अहिड़ी तरह कर्व थींदियूं, या ही अहिड़ी तरह कर्व थींदियूं। ठीकु आहे, इहा आहे हाइपोफॉस्फेटिमिया रिकेट, जंहिंमें बोन्स पेनफुली सॉफ्ट थियनि, या त इनवर्ड या त आउटवर्ड बेंड थी वञनि। ॿियो आहे रेट सिंड्रोम, रेट सिंड्रोम। रेट सिंड्रोम में हिन जो जेको ब्रेन हूंदो आहे उहो प्रॉपरली डेवलप न थींदो आहे, नंढनि ॿारनि वांगुरु हेबिहेव कंदा आहिनि, भले केतिरा वॾा थी वञनि। ठीकु आहे, इहो थी वई एक्स लिंक्ड डोमिनेंट। हाणे अचूं था वाई लिंक्ड इनहेरिटेंस ते। वाई लिंक्ड इनहेरिटेंस हीअ बि छा थी करे, रिफर थी करे, रिफर जेनेटिक कंडीशन associated with character that present on Y chromosome। इहा सिर्फ़ु उते ट्रांसफर थी सघे थी उन कैरेक्टर में जंहिंमें वाई क्रोमोसोम ते उहो मौजूदु हुजे। जीअं इहा सिर्फ़ु ॾिसो XY XX, इहा आहे फीमेल, इहा आहे मेल। हाणे इहा मेल में ई ट्रांसफर थी सघे थी, छो त मेल में ई वाई क्रोमोसोम आहे, सो फीमेल वारो हिते चांस ई न थींदो। ठीकु आहे, हाणे अचो मेल ते। मेल ते कीअं ट्रांसफर थींदी, वाई क्रोमोसोम ते ही सिर्फ़ु जीन मौजूदु हूंदो आहे, सो ही वाई क्रोमोसोम सिर्फ़ु ट्रांसफर करे सघे थो, ऐं हिनखे असां छा चवंदा आहियूं, होलैंड्रिक ट्रेट चवंदा आहियूं, होलैंड्रिक ट्रेट, जेका सिर्फ़ु मेल ई ट्रांसफर करे सघे, या हेमीज़ाइगस में चई वेंदो आहे, हेमीज़ाइगस ट्रेट।
ठीकु आहे, जेको मेल ट्रांसफर करे सघे फ्रॉम सन ॾे ट्रांसफर इहा सिर्फ़ु थी सघे थी, यानी कि फादर टू सन ट्रांसफर थींदी आहे, फादर टू सन। हेमोफिला जेका हुई उहा फादर टू सन ट्रांसफर न पई थिए, छो त इहा एक्स लिंक्ड रेसेसिव हुई, ऐं उहा कीअं बि ट्रांसफर थिए ज़िगज़ैग मैनर में, मेटरनल ग्रांड फादर खां कैरियर डाटर, उन खां पोइ हुनजे सन ॾे, ठीकु आहे, पर हीअ फादर टू सन डायरेक्टली ट्रांसफर थींदी आहे। हिन जा कुझु मिसाल्स आहिनि, जीअं आहे हाइपर ट्राइकोसिस, हाइपर ट्राइकोसिस, हाइपर ट्राइकोसिस छा आहे, ग्रोथ ऑफ हियर इन द रिम ऑफ पिना आहे, जेका ही एयर आहे इन जी ही पिनाए आहे, इते छा थींदा, वार डेवलप थींदा, एयर थींदा, एयर थींदा पिनाए ते, ठीकु आहे। नंबर 2 हिन में छा आहे, पार्क्यूपाइन मैन, पार्क्यूपाइन मैन, ही सभ खां ख़तरनाक। हिन में छा थींदो, जेका स्किन हूंदी आहे, ठीकु आहे, स्किन हिन में छा थी वेंदी, हिकिड़ी जेनिटल्स खां सवा, जेनिटल्स, उन खां अलावा पाम्स खां सवा, सोल्स खां सवा एंड फेस खां सवा, हीअ सॼी स्किन ते ये स्किन ठही वेंदी पार्क्यूपाइन स्किन, ठीकु आहे। जेनिटल्स यानी सेक्स ऑर्गन खां सवा, पाम्स खां अलावा, सोल्स खां अलावा एंड फेस खां अलावा सॼी बॉडी ते हिकिड़ी स्पिनी स्केल कवर ठही वेंदो, जंहिंखे असां पोर्क्यूपाइन मैन चवंदासीं। नंबर 3 वेबिंग ऑफ टोस, वेबिंग ऑफ टोस, हिकिड़ो मेडिकल टर्म आहे वेबिंग चइबो आहे फ्यूअन खे, when 2 or more than 2 fingers are fused together they are called as webbing of toes or webbing of fingers। यानी टोज यानी पेरनि जूं आङुरियूं या हथनि जूं आङुरियूं पाण में मिली वञनि, फ्यूज़ थी वञनि, असां वेबिंग ऑफ टोज चवंदासीं। इहा वाई क्रोमोसोम जे थ्रू ट्रांसफर थींदी आहे। इन सां गॾु गॾु असां इनहेरिटेंस वारो जेनेटिक्स वारो चैप्टर ख़तमु थियो। हिन सॼे चैप्टर मां करे को बि सवाल आहे तव्हां हिन वीडियो जे कमेंट में पुछी सघो था। मुंहिंजे लेक्चर ज़रूरु लाइक कयो, हिन चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो। अल्लाह हाफ़िज़।